छोड़े बर लगाए हन, धुन रोके बर लगाए हन रे। ई लोग काम में जी कैसे कर रहे हैं? दाढ़ी बहुत बाढ़ गई। यहाँ से दाढ़ी तो बाढ़ गई। यहाँ पे बैठ करके एक्शन पिक्चर बना दे थोड़ा। और सब बढ़िया बढ़िया लाओ। सब बढ़िया बढ़िया लाओ। बढ़िया बढ़िया तो रे। और लोग लइका मन। हम बने बने थे। ये दाल के बने दबार देवारी माने हो, कैसे लागथे? धान पान एकदम चुस्त है। हाँ, हाँ यार, हमार तो धाने नहीं होय इस साल है। ऐसे का? और सब खड़े खड़े बना दे थोड़ा। नहीं बैठो। बैठ बे। ले बैठ। बैठ ले जी। अउ सोहन टूरा नहीं दिखाथे, कहाँ बाहर गए, पीछे ना पढ़ाई बा। हाँ, रायपुर गए हैं, रायपुर। ऐसे का? भगरई ना, पर दिन हो गया, ओकरे से मुलाकात नहीं हो है। कहाँ है जी, खेत जाके? या हो बने रहा नहीं। रायपुर में ट्रेनिंग में गए हो, नमो मस्ती जाने वाली है तो। फुहारा वाला मशीन आने हंसता है। नवा है, देखा था मैं, एकदम उम्र अच्छा लगी। बढ़िया लगी, संभव है। नवा मशीन है। बढ़िया जाओ। अभी ट्रेनिंग ले रहे हो ना, रायपुर में लाने हो। मालिश कर। और सब बढ़िया जाओ। हाँ, पूछ रहे। एला धर जाओ, ये कनी। ए, वो एकदम तमाशा कर देता हूँ। अभी लोग वहाँ चले हैं, कार्यक्रम में गए हैं था। और सब बढ़िया जाओ। लोग लइका मन भर्ती हो, कहीं सोचत हो जी, बार बार दिन आथे, तब बाहर मांसा का खोजत के चालू करथे। वाह, बहुत मोटा है हो रे। ऐसे का? सोहन भाई। हाँ, कैसे? ऐसे आजकल जल्दी लोग लइका शादी करना चाहिए, कोई ठिकाना नहीं है भैया। गदर फदर मत है गाँव गाँव में, मोबाइल के जमाना है, गले तक खसा के बहे जाके लोटा। भाई, आजकल के लोग में ठिकाना है। कोई ठिकाना नहीं है भैया, तेरे से मैं ये मेरे काम दे, वो लेकर में कोई ठिकाना नहीं, जा, जा, कटक के पढ़ावे भी है। पढ़ाए पहले में खोज खुजा आता रहे। कैसे बा? अते फास्ट दादा, तहूँ फास्ट रहे हो भैया, अपन जमाना में। कल घर के जाओ, बहुत चार जगह उठने बैठने वाला आदमी है, मैं सुने नहीं हूँ भाई। भाई, ये कहाँ खोजत रहो जी साले में? हाँ। कहाँ खोजबे का? नहीं, देख, ये देख ले, उठा ले। ये मान में नहीं करा थे, दाऊ के लगा। अरे ना जी, एक मिनट जी। ए, हाँ, समझदार है बाबू रे। अरे, कहाँ देखे हो जी लड़की जी, तीर तार में कोई पता चली? अरे, गाँव में मिल गए। कहाँ? ओहो, बस किराया मांगे। हाँ, साले हम गाड़ी मोटर कपल किराए बहुत रेट है। ये मांगवे साले ले। भाई के, भाई के, भाई के, भाई के। त काकर लड़की है दाऊ? नहीं सुने हस रे? नहीं सुने हो दादा। कहाँ देखता रे? ए, दाढ़ी में लेके काकर लड़की है दादी? रानी जनक जी। हाँ, वो जांगो भाई। हाँ, लक्ष्मी। हे! लक्ष्मी नाम से प्यार कर। और ये गाँव अपन टूरा बर देखे हो। और वो ठकले है। हाँ, कसम ही मौका है टूरी से बदला लेके, कितना तरिया में ठकले नहीं, ऐसे ठकूंगा। अब फिर डर ये तो पान खा के गुटखा चूस रहे हैं। ये कुछ नहीं, ये तो बिमला टूरी मांगे है जी। क्या जी, क्या जी? कैसे बने नहीं रे? बढ़िया है, ओकर दही खाना बढ़िया है, टूरी बढ़िया है। ले भैया, अति मालिक का। तो बिमला के टूरी ला हरे ना? के झन टूरी है, के झन तो है। लक्ष्मी का देते हैं। लक्ष्मी का देते हैं। एक बात है भैया, आपसे बता तो ला। क्या बात है? वो टूरी के ना गाँव गाँव में लफड़ सफड़ सफड़। आके लिखावो में तो लफड़ मचा दे, गाँव में कोई नहीं। ओ, हेलो। और सर, चलू, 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 भैया जी, भगवान। कैसे कोठे आता रे? ये कहा बोली, वो भाग के रही थी। सही। हाँ भाई, यार, पूरा गदर मचा दे, मान हम। अब देख भाई, तोर से जमथे मान भाई, अब तुम्हारी मत टूटे। अब मैं जाना तेरा बताऊं जी कि आपसी आदमी है। आस पास ना तब पूछा यार, पाड़ा पड़ोस के आदमी, मतलब बढ़िया है लड़की है, ऐसे कोई ऐसे। ये चरित्र ही मेरे दिमाग में यार, पूरा शोभा देते, मोर असलवत आदमी है कि बात अलग है। हैं, तुमन अतका बड़ दाऊ हो ये गाँव के, हैं, तुमला शोभा नहीं दिया? हैं, चार झन में बैठे हो, मैं आके तुमला पूछना चाहिए, हैं, प्रभारी चल दो। मैं नहीं चार झन के बात ला। ए, हाँ, खुदे नहीं रहेस रे। वाह, मैं रायपुर में रहूंगा, इच्छा गलती हो गई, जब भी जा, अगर इंसान रिश्ता तोड़ दे। देख के कहा जाथे, सही बात हरे नहीं। हमर सीधा सा सोहन, हैं? अरे इसने अरे अरे लड़की मांगबो जी। देख भी जाओ, तुरंत कैंसिल कर। इसने बात हे त मैं उसने लड़की नहीं मांगों भैया। और फिर रिश्ता जा तोड़वा दूंगा रे। तब तो मोर बने गया। देख भी जा, खड़े जा, भी कर दो। अरे अभी जाऊँ मैं। जा, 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 वो ठीक नहीं है।